एगो शादी भइल बा मर्द मेहरारू का ही शादी होता है ना जी। आजकल तो लड़का लड़का का भी होता है सुने लेकिन ज़्यादा दोस्ती गहरा है तो होता है तो हो जाता है। लेकिन अभी क्या है कि एगो मेहरारू कह दिया मर्द से शादी हो गई है लेकिन मर्द एकदम नादान है कि आई हो दादा सैया बनदा जियान करे कि गवने के रतिया कि आई हो दादा सैया बनदा जियान करे गवने के रतिया कि गवने के रतिया हमर गवने के रतिया कि गवने के रतिया हमर गवने के रतिया और का कि चुम्मो से न करे लेनेवान कि चुम्मो से न करे लेनेवान जियान करे गवन के रतिया कि आई हो दादा सैया बनदान जियान करे गवन के रतिया आई हो दादा सैया बनदान जियान करे गवन के रतिया आई हो दादा सैया बनदान जियान करे गवन के रतिया आई हो दादा सैया बनदान जियान करे गवन के रतिया गवन के रतिया हमर गवन के रतिया गवन के रतिया हमर गवन के रतिया झुमो से न करे लेवान जियान करे गवन के रतिया आई हो दादा सैया बनदान जियान करे गवन के रतिया कहतिया बहुत प्यार से कि पहला रात बा शादी के सुहाग रात बा आ देखी हमार मर्द हमरा के पूछतो नहीं खन कैसे कह दिया। बहुत सुंदर बात है।